बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम अल्लाहुम्मा जन्नी मिनल मसाकीन वहशुरनी यौमल क़ियामत फ़ी ज़ुमरतिल मसाकीन व कमा क़ाल रसूलुल्लाह सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। हुज़ूर सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम जन फरमाइनि था त अल्लाह साईं मूंखे मसाकीननि मंझां फरमाए ऐं क़यामत जे ॾींहुं मूंखे जेके मिस्कीन आहिनि उन्हनि सां गॾु रखजांइ। हज़रत अबाज़र सगोरे रज़ी अल्लाह ताला अन्हु हुज़ूर जो असाबी आहे, उन खे फरमायो त अबाज़र मिस्कीननि सां मुहबत रखंदो कर, उन्हनि जी ज़ियारत कंदो कर। मिस्कीन केर आहिनि जंहिंजी न हे वाह न हो वाह, सभई वाह मुंहिंजो साईं। जीअं हे ग़रीब जमायत आहे, अहिड़ी तरह ही फ़कीर निसार अहमद बि वीचारो मिस्कीन ग़रीब पंहिंजे हाल ते। पाण फरमायूं त जेकॾहिं मुंहिंजी मोहबत ॾिसणी हुजे त मिस्कीननि ग़रीबनि वटि मोहबत ॾिसिजो, वॾेरनि वटि कान मिलंदव, सियासत वारनि वटि कान मिलंदव, अमीरनि वटि कान मिलंदव। मुंहिंजी मोहबत मिलंदव त ग़रीबनि वटि मिलंदव। पाण फरमायूं त मां क़यामत जे ॾींहुं वॾेरनि सां न हूंदोमांव, ॿियनि अमीरनि सां न हूंदोमांव, मां क़यामत ॾींहुं मिस्कीननि ग़रीबनि जे टोले में वेठो। साईं करीम ने फरमायो आहे त इस्लाम शुरू बि ग़रीबनि ते थियो आहे, ख़त्म बि वञी ग़रीबनि ते थींदो। पहिरियां पहिरियां मिस्कीन सहाबी जंहिंजी हेवा न होवा, न दुनिया न दौलत, कुरैश वॾा पैसनि वारा, वॾी जागीरनि वारा, वॾा उन्हनि वटि माल दौलत, पर महबूब खे जन सुञातो, पहिरियां पहिरियां जन सुञातो त मिस्कीननि ग़रीबनि सुञातो। पाण फरमायूं त वरी साॻी ई मोहबत मुंहिंजी आख़िरी ज़माने में जेकॾहिं तव्हांखे मिलंदी वरी बि मिस्कीननि ग़रीबनि वटि। अल्लाह साईं करे शल साईं सां निस्बत ऐं मोहबत रहिजी अचे। जो कोई ईमान, जेको यकीन, जेका निस्बत मिस्कीननि फ़क़ीरनि वटि आहे, उहा अल्लाह साईं जल शान मन वाल हू तव्हां असां सभिनी खे शल नसीब फरमाए। उहे सिदक दिलि सां, यकीन दिलि सां, न हेवा न होवा सम्झी पंहिंजे साईंअ खे सॾु कंदा आहिनि, पुकारींदा आहिनि त मुंहिंजो साईं उन्हनि फ़क़ीरनि सां गॾु हूंदो आहे। पाण फरमायूं पीर साईं रोज़े वारनि त ही निस्बत जेका आहे इहा तव्हांखे फ़क़ीरो हिन दुनिया में बि कमु ईंदी, त क़ब्र में बि कमु ईंदी, त क़यामत में बि कमु ईंदी। जॾहिं कमु कांधी पूरे मोटंदा, उन्हनि वक़्तनि में माण्हू परेशान थिए थो, पोइ सभु कंहिंखे हूंदा ई क़ब्र में यादि करे थो। वॾेरो हुजे, अमीर हुजे, ग़रीब हुजे, फ़क़ीर हुजे, उहो सभिनी सां उहो ई हाल थिए थो क़ब्र में, अकेलाईअ जो, वहशत जो। पोइ सभिनी खे सॾे थो, मिटनि खे, माइटनि खे। जीअं न औखी वेल में चोर पवंदा आहिनि त माइट अची गॾु थींदा आहिनि, या औखीअ में पंहिंजा पंहिंजा भाइर साथ ॾींदा आहिनि, दोस्त साथ ॾींदा आहिनि। सभिनी खे सॾींदो। पाण फरमायो रोज़े धणी त कंहिंजो कोई बि हिन जो सॾु न ॿुधंदो।
पोइ जेका विख, जेका मोहबत, जेका निस्बत, जेको रस्तो हिन पंहिंजे मुर्शिद सां रखियो आहे ऐं ओॾही पंधड़ा कंदो हो वठी उन्ही खे सॾु कंदो हो, मुंहिंजा साईं हाणे अची पहुचजांइ। हिकिड़े लहज़े में, हिकिड़े सेकंड में ॾिसंदो तुंहिंजो मुर्शिद सैरादी खां बीठो आहे। पाण फरमायूं त अल्लाह साईं असां सां वाइदो कयो आहे, फ़क़ीरो असां तव्हां सां वाइदो था कयूं, 4 तस्बीहूं ज़िक्र शरीफ़ जो असां सां मोहबत ऐं निस्बत रखंदो, तव्हां मरंदो त तव्हां सां असां गॾु हूंदासीं। हिकिड़ो फ़क़ीर हाजी फ़क़ीर नालो हूंदो, पीर मर्द भित खे टेक ॾियो मस्जिद खे, पंहिंजे मुर्शिद रोज़े धणी जी तकीर ॿुधे पियो वेठो त उनखे ख़्यालु आयो त मुंहिंजो मुर्शिद कामिल आहे, बेशक जेको फरमायो अथई हक़ आहे, पर हू फ़क़ीर ॿाराड़ाई जो हो, कचे जो फ़क़ीर, हुनजी एॾो ज़हन तेज़ न हो। उन सोचियो त भला मुंहिंजे साईं जा लखो लख फ़क़ीर आहिनि, हज़ारे फ़क़ीर आहिनि, ज़रूरु हुन मंझो को वफ़ात बि पाईंदो हूंदो, के लाड़ में आहिनि, केॾांहुं जैसलमेर में आहिनि, केॾांहुं थर ॾे आहिनि, के हेॾे उमरकोट ॾे आहिनि, साईं त हेॾे वेठा आहिनि हेॾे पासे ते, सो को मरंदो हूंदो त उन वटि बि साईं हिकिड़े वक़्त में सभिनी खे पहुचंदो हूंदो। वहमो आयो त हुन रोज़े धणी बादशाह मुर्शिदनि जे मुर्शिद फरमाइश त ओ फ़क़ीर हाजी फ़क़ीर जेको भित खे टेक ॾियूं आहे, तूं मरी ॾिस त इहा मुंहिंजी ॻाल्हि सच आहे क न आहे। सुभाणे इहा तूं ॾिस सघे थो। असांजा पीर साईं जन हाजी मोहम्मद इमामदीन साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु पंहिंजे मुर्शिद पीर साईं रशीदीन साईं खे अर्ज़ु पिया कनि, क़िबला साईं जाई मुर्शिद सकरात में क़ब्र में साणी थियनि था, पाण हाणे फरमायूं त मार तोखे बि अञा इन ॻाल्हि में शक आहे छा? इंशा अल्लाह ताला दुआ कयो त शल इहा महबूब सां मिसकीनी ऐं मोहबत रहंदी वञे। लख फ़क़ीर हिन खे मिसकीन खे छा बस आहे, हेॾे परे दूर दराज़ इलाइक़नि में हेॾे अचण जे तबियत में बेहतरी सुकून न हूंदो आहे त पोइ वरी बचड़नि खे बि मोकिले ॾींदो आहियां। उहा फ़र्हत हाणे नथो सम्झां पंहिंजे जिस्म जान में, जो हर हिकु फ़क़ीर दावत ॾिए त वरी उन वटि पहुची सघां। पोइ जिथे पहुचंदो आहियां त पहुचंदो आहियां, न पहुचंदो आहियां त मशोन वारो साईं उन खे पाण ई पहुचंदो आहे। उन खे पाण फरमाई त सफ़र में वञो फ़क़ीरो त ईअं सम्झो त हिकिड़ो ॼणो आयो हो त ईअं सम्झो त मूं सां गॾु ॿियो मुर्शिद। जेकॾहिं 2 ॼणा स्कूटर ते चढ़िया अचो था फ़क़ीर वटि, निसार फ़क़ीर वटि, ईअं सम्झो त टियों असांजो मुर्शिद असां सां गॾु हितो साम्हूं वेठो। जेकॾहिं 4 स्कूटरूं अथव त 8-10 ॼणा आहियो त हिकु फ़क़ीर ईअं सम्झे त मुंहिंजो मुर्शिद मूंसां गॾु आहे। लेकिन कारनि ते चढ़ियल आहियो ईअं चओ त बानट ते मुंहिंजो मुर्शिद अॻियो वेठो आहे। इहा निस्बत जूं ॻाल्हियूं, जेॾो यकीन हिन मिसकीननि खे जीअं ग़रीबनि खे आहे, जेॾो यकीन फ़क़ीर तव्हां पंहिंजे मुर्शिद कामिल में रखंदो, अलाह उहो ई कंदो। गॾु सम्झंदो त गॾु आहे, गॾु न सम्झंदो त गॾु न आहे। दुआ कयो त शल इहा मोहबत मिसकीननि वारी तव्हां असांखे नसीब थिए। अलाह साईं फ़क़ीरनि जा अंगण आबाद करे, हिन ॻोठ में बि आहिनि, मबदेरे में बि आहिनि, जमायत आहे, सभिनी जो महवर मर्कज़ मुर्शिद करीम आहिनि मुंहिंजा सोना। असां हिते बि तकीर कई, होॾे बि कराची में बि इहा ई तकीर फरमाई अथसीं जो सभु कंहिंजे जेकॾहिं आहे त महवर ऐं मर्कज़ भेज मशवरनि वारा हिते ॿिया ई आहे ई कान। साईं मंज़ूर अचे त बि भेज मशवरनि वारा साईं, जे साईं मुनीर अचे त बि भेज मशवरनि वारा साईं, जे असांजी औलाद अचे त बि भेज मशवरनि। इहा वहदत आहे सोना। इन रंग में मशन वारे साईं इन जमात खे रंगे छॾियो। अल हुसैन मिन्नी व अन मिनल हुसैन, हुज़ूर फरमाए त हुसैन मूं में आ, मां हुसैन में आहियां। इहा निस्बत आहे। फ़क़ीर पियो चए साईं विया, साईं जन विया उनई नसीराबाद ॾे तकीरूं थियूं, साईं जन वेठा मूंखे दरगाह खां खयूं हलिया, फ़क़ीर हल त गॾे हलो, हल राति जा ॿोटासीं। रोज़ान जमाली जो फ़क़ीर के जॾहिं स्टेज ते वेठा आहीं, कुर्सी ते वेठा आहीं, तकीर जे लाइ मां हुज़ूर जो कोल इहो यादि कयो, अल हुसैन मिन्नी व अन मिनल हुसैन, इहो मूंखे यादि अची वियो पाणे, हुसैन मूं में आहे, मां हुसैन में आहे। इहा निस्बत खे, इहा कोल खे यादि करे हीअं जो ॾिठुमि त साईं मियां साईं न आहिनि, साईं मशोन वारा साईं वेठा।
असां सखी साईं वेठा आहियां उन बि फ़क़ीर ते इहा ॻाल्हि यादि आई इहा ॾिठुमि साईं सखी साईं बादशाहनि खे ॾिठुमि त सखी साईं न आहिनि साईं अब्दुल गफ़ार भुरगड़ी चए पियो त वेठा हुया मां पहिरियों जुमो हुयो ईदगाह लाड़काणे जे हिते मां बि ॿुधुमि त साईं जो हुकुम हो मालिकनि करीमनि जो ई हो जुमो शरीफ़ शुरू थियल हुयो जमात जे हिते पाण हमेशह तशरीफ़ फरमा मां पहिरें त ईंदा हुआ त सखी साईं बि हमेशह उहा ड्यूटी ॾिनो त उते साईं अब्दुल गफ़ार चयो त मां बि आयुमि ॿुधो मां पहिरियों जुमो आहे सखी साईं बि हुया कुर्सी ते वेठा जीअं आयुमि अंदरि इन में दाख़िल थियुमि बसि शरीफ़ वॾी वसी आहे हिन दरवाज़े खां बि ॾिठुमि ख़ुदा जो कसम आहे उन फ़क़ीर अब्दुल गफ़ार भुरगड़ी पियो चए जे ॾिठुमि त सखी साईं न आहिनि साईं मशहूर वारा साईं पोइ मां इहा ॻाल्हि साईं सां कई चए सखी साईं सां पाण मुर्किया रुनवा बि गिरियो बि फरमाए असां फ़क़ीर तेरी ॻाल्हि सही ईअं हे वाक़ई मालिक दा चाढ़ियल अल्हम्दुलिल्लाह पंहिंजे निस्बत खे वधाई जेॾो जंहिंजे ख़्याल में रहंदो न उहो जो रंग चढ़ंदो मुर्शिद जे ख़्याल में आहे त उहो मुर्शिद वारा रंग चढ़ंदा इहे मालिकनि जूं महिरबानियूं हिन निस्बत जूं तव्हांखे अलाह साईं जल शान ख़ुशि रखे आबाद रखे हिन फ़क़ीर खे वीचारे खे पर इहो ग़रीबाणो हाल पेश कयईं अलाह साईं ग़रीबनि खे इन्ही जे मिसकीनी खे क़बूल फरमायो क़यामत जे ॾींहुं इन्हनि मिसकीननि जे टोले में मदीने वारो साईं बि हूंदो त मशहूर वारो साईं अलाह तव्हांखे ख़ुशि रखे आबाद रखे दोस्त अली फ़क़ीर हलिया